होसिंग परसा चाचा के घर में बड़ा बाजा बाजता रे। अरे हो विशेषण भैया के बेटा भइल बा का रे, बड़ी बाजा बाजता ते सभी लोग देखत नहीं चाहता टे बेटा भइल बा का। बक बेटा भइल बा, अरे पहले से त 5 गो कर रहबे कइली हसन, फलाना बका पहले से 5 गो रहबे कइली हसन, फेर उसे बेटिए भइल बिया छौए। का जने केतना पैसा के गर्मी चढ़ल बा कोनी सके बेटी में इतना बाजा बजावत रहसन। हम अरे इतना गर्मी चढ़ल बा कि बेटी में मारे जे बाजा बाजा त साउंड चारों तरफ लागल बाटे। केतना अरे हमरा बुझाइले के बेटा भइल बाटे त इतना बाजा बाजा त उ त बेटी भइल बिया। बाप रे माई का ऐसन सन बोलता है का रे। अरे माई तेहू वही में कर रह गइले। अरे दुनिया कहां से कहां चल गया ते वही ना बोलता रे। हां ते वही से वही में कते रह गया बा। अरे सरकारी अभियान निकलल बा, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। आती अभी बेटे बेटे के गाथा गावता रे, आ बेटी के बुराई करता रे कि बेटी में सोहर लोग गावता। अरे त का कही रे, सब दुनिया बेटे पर सोहर गवावले बा, सुनले बा, नचले बा, गौले बा, आ बेटी पे थरिया पिटाला। आ देखेले बेटा होखेला तो बाप रे पीतल के थरिया पिटाला, बेटी में देखेले स्टील के थरिया लोग बजावेला। आ वो लोग के पैसा के गर्मी चढ़ल बा त बजावत आलो। फिर वही बातें बतियावत रे माई। अरे का रे माई, अरे अनीता दीदी कितना बढ़िया बढ़िया गीत गाले बड़ी रे, बेटी पर सुनने नहीं के कहू रे। कहाँ हम सुनले बानी रे, स्क्रीन टच मोबाइल चलता तोहनी के चलावत रुस गवावत रुस सुनत रुस, हम कहाँ सुनता नहीं। अच्छा तो ले सुन, हम ही सुनावत रे अपने मुंह से। सुन कान खोल के सुन कि बेटी कहां से कहां तक पहुंच गई बड़ी। आ बेटी हर कोख से जन्म ना लेली, जेकर पावन पवित्र कोख होखेला, आ बड़े बढ़िया भाग्य सौभाग्य वाला घर द्वार होखेला, वही घर अंगना में बेटी के जन्म होला रे। जब बेटिए ना रही है तब पतोही कहां से लिए रे। सुन बेटी के सोहर गीत। धन धन भाग अंगनावा के बाजेला बजाना मानो हो, धन धन भाग अंगनावा के बाजेला बजाना मानो हो। एलल ना जाना कोखी धियावा जना मानियो, कोख होला पावन हो। एलल ना जाना कोखी बेटी जना मानियो, कोख होला पावन हो। राजा जी के मनावा आनंद भइले, ननद बधाई गावे हो। राजा जी के मनावा आनंद भइले, ननद बधाई गावे हो। एलल ना कूदी कूदी नाचले देवारावा त देखी के सुहावन लागे हो। एलल ना कूदी कूदी नाचले देवारावा त देखी के सुहावन लागे हो। अरे दादा लुटावा तारे आना धन, दादी रुपैया नु हो। दादा लुटावा तारे आना धन, दादी रुपैया नु हो। एलल ना देखी देखी हर से लमनावा त लागेला सुहावन हो। एलल ना देखी देखी हर से लमनावा त लागेला सुहावन हो। अरे बनीते त बड़ा निमन बेटी पर सोहर गीत गइले रे। अरे हाँ रे माई, अनीता दीदी बड़ी ने निमन निमन बेटी पर सोहर गीत गइले बड़ी रे। सब दुनिया जहाँ तक खाली बेटे पर सोहर गीत गावता, लेकिन इंसान के हर घर के लोग के समझे के चाहिए कि यदि बेटिए ना रही तो धरती कैसे चली। ते कहाँ से पतो ही लेके आइबे रे। जब बेटी रही है तबे नो, तब बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, बुझले। ठीक कहता रे बेटी।